ಶ್ರುತಿಸ್ಮೃತಿ ಪುರಾಣಾನಾಂ ಆಲಯಂ ಕರುಣಾಲಯಂ ನಮಾಮಿ ಭಗವತ್ಪಾದ ಶಂಕರಂ ಲೋಕಶಂಕರಂ. ಅಪಾರ ಕರುಣಾ ಸಿಂಧುಂ ಜ್ಞಾನದಂ ಶಾಂತರೂಪಿಣಂ ಶ್ರೀಚಂದ್ರಶೇಖರ ಗುರುಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುದಾನ್ವಹಂ. भानुगुप्ताय तयामं वेदमानीययो भुवि अध्यापयत्कण्वमुख्यान् तस्मै वेदात्मने नमः. श्रीमहासवित्रे नमः. अग्ने त्वन्नो अन्ताम उतत्राता शिवो भावावरोच्याः. वसोरग्निर्वसुश्रवा अच्छा आनक्षद्युमत्तामग्रयिन्दाः. तन्त्वा आशोजिष्ठदी दिवः सुम्नाय नूनमीमहे सखिभ्यः. स नो बोधिश्रुधि हवामुरुष्याणो अभायतः सामस्मात्. इळ एह्यनीत एहि काम्य एहि मयेवः कामधराणम् भूयात्. सोमानग्रस्वराणम् गणहि ब्रह्मणस्पते कक्षेवन्तय्य ओषिजः. यो रेवाण्यो आमि महावासुवित्पुष्टिवर्धनः. सरस्य शक्तुयस्तुरः मानः शर्गसो अरार्षो धूर्तिः प्रणङ्मर्त्यस्य. रक्षाणो ब्रह्मणस्पते महित्रीणामवोऽस्तु द्युक्षम् मित्रस्यार्यम् नः. दुराधर्षम् वरुणस्य न हि तेषामचननाध्वा सुवारणेषु. ईशे रिपुरघशर्गसः ते हि पुत्रासो अदितेः प्रजीवसे मर्त्याय. ज्योतिर्यच्छन्त्यजस्रम् कदाचनस्तरीरासिनेन्द्रशस्यसि दाशुषे. उपोपेन्नुमाघवन्धोय इन्नुतेदानम् देवस्या पृच्छ्यते. तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्या धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. परीते दूढभोरथोऽस्मा अश्नोतु विश्वताः. येन रक्षासि दाशुषाः समिद्धो मा समर्थय प्रजया च धनेन च.